नमस्कार भोजपुरिया भाई लोगन जी, कैसन बानी जा रउआ लोग के बीच में हम हाजिर बानी राहुल यादव। आज बहुत खुश बानी हम कि रउआ लोग प्यार दुलार आशीर्वाद भोजपुरी कलाकार पर देवे तानी और देवे लगनी है जा। जी हाँ, भोजपुरी के कलाकार अंकुश राजा और शिल्पी राज के एगो गाना आइल रहे, जौन गाना के नाम बा कुंवारे में गंगा नहिले बानी। रउआ लोग के आशीर्वाद से वो गाना के 200 मिलियन, जी हाँ 200 मिलियन प्लस व्यू हो गई बा और 9 लाख करीब 9 लाख प्लस लाइक हो गई बा। और रउआ लोग कमेंट जे बोलतानी कैसन बा गाना, रउआ लोग अपन राय रख ले बानी जा, उ 30,000 भइल बा, कमेंट 30,000 भइल बा। इ गाना के इतना प्यार दुलार आशीर्वाद रउआ लोगन देहनी है जाकि हमरो मन गदगद भइल बा। भाई अंकुश राजा जी के भी मन गदगद भइल बा कि रउआ लोग इतना प्यार दुलार आशीर्वाद देनी जा। और हमरे ओर से अंकुश राजा जी के बहुत बधाई, बहुत बहुत बधाई और सारे टीम को हमरे तरफ से बहुत बहुत बधाई है कि रउआ लोग के मेहनत रंग लाइल है। भोजपुरी इंडस्ट्री में रउआ के भी गाना के व्यू मिला था 200 मिलियन 100 मिलियन मिलने लगा था। जी हाँ, हम बात करता है गंगा में कुंवारे नहिले बानी गाना के, जौन गाना के 200 मिलियन मिलल बा, 9 लाख लाइक मिलल बा, 30,000 कमेंट मिलल बा। और ये गाना के जो लिखले रहनी राइटर बानी, उनका नाम बा मनीष रोहतासी और बोस रामपुरी जी। हाँ, दोनों मिल के लिखले रहनी जा। और गाना में म्यूजिक जो देनी है उनका नाम बा आर्या शर्मा जी। और ये जो गाना के रिलीज कल गया बा, उसके रिलीज के बा उनका अंकुश राजा का ऑफिशियल चैनल बा, अंकुश राजा ऑफिशियल चैनल से। और ये गाना में जो मॉडल डांस कैले बानी वो भी काफ़ी अच्छा डांस कैले बानी, जौना के कोनो जोड़ नहीं के। ये गाना में बहुत ही अच्छा डांस कैले हैं भाई राजा के साथ में महिमा सिंह जी। हाँ, महिमा सिंह जी बहुत अच्छा मेहनत कैले बानी, डांस कैले बानी। बस यही रउआ लोग से हमारे निवेदन बा कि ऐसे ही भोजपुरी के कलाकारन पे रउआ लोग आशीर्वाद बनौले रही, ऐसे ही प्यार दुलार देते रही, ताकि सब वो कलाकारन के 100 मिलियन 150 मिलियन 200 मिलियन कम से कम व्यू जाए। जी हाँ, रउआ लोग आशीर्वाद दी जा और सब कलाकारन से हमारा आग्रह रहे कि असही वीडियो असही गाना लाई जा और पब्लिक में, ताकि रउआ लोगन के पब्लिक आशीर्वाद मिली।